एखन हमें मन जात ही माटी कोड़न लगिन और रोड मन देख सकिले यहाँ चलत है जबरदस्त माटी कोड़न का। तो रोडे मन देखा थी यहाँ एकन माटी कोड़न होथे और हर समाज में अलग अलग तरीका से अपन रीति रिवाज हिसाब से नेक होइला। तो ये है कि बड़ाई के साथ ही हेलो सुलुलू गुड मॉर्निंग जोहार। तो देख सकल आप फाइनली बिहान हो जाए और मॉर्निंग तो भागबे नहीं गई और एक हमें मना है पानी काटे के लगिन और कैसन पानी काटे ना चलो रोडे मन के देखा तो और भीड़ देखा कितना है। Good morning, good morning सुलुलू। हमर पानी कटन होई और पानी ये काटे है तो ही काटबे, कैसन काटबे बताओ तो। जैसन काटे वैसन। कैसन काटे ना देखबे एखन। अच्छा देखब। तो जैसन कि हमें मन पानी काट के आली और एखन हमर दलहरदी उतराबे। मन के फिर से स्वागत करत हो और फाइनली हमें मन एखन यहाँ से बाराती निकले वाला है। जैसन कि रोरे में देख सकिला पीछे बटा हमार दूल्हा राजा भी रेडी आ है और हमार भाई मन भी रेडी आ है और साथ में गांव का रद्दी मन भी देखे के लिए रेडी आ है। बस हमार दूल्हा गाड़ी नहीं आए तो थोड़े से इंतजार करत है, तब तक मैं ड्रोन थोड़े उड़ाईला और गाँव का लोकेशन दिखाईला। और हमार दूल्हा राजा तो बड़े ही खुशी आ है। अच्छा कहाँ जाती हमार मन बारात कि नहीं? अम्बा पानी जाती उस्ती मने सुमन के फिर से मैं स्वागत करत और फाइनली हमें मन अम्बा कर डांड पहुंच गेली। लेकिन यहाँ मोके अम्बा कोनो दूर दूर तक देखे के नहीं मिलत है। उसन कहले तो महुआ डांड कहते हैं, मैं पोतिया तो कि इगो महुआ डांड है के हो सकेला शायद पहले रहे। तो फाइनली रोरी मन देख सकेला पीछे पटे उहे के शादी घर और हमार दूल्हा राजा हिने आ है और थोड़े अंधार तो होइए जाते का तो करब नहीं होइए जाहे ओकर लगी जाते तो का करब हो जाए लाइट के इंडिया का टाइम तो है के 4 बजे माने 8 बजे। लेकिन बढ़िया है bat ball line रहले त एक गेम होइए जाता तेर लागत है डाढ़ भी उसने आहे नहीं। बाय बाय। ये तो का बनत है? ये बकरा है के बकरा। अच्छा इके का ले लेकिन मोके बताऊ तो इके इके लइके पहुंचाले जानबा कि बरतिया पार्टी आ है। अच्छा इकर मतलब ये होइला। हां तो ये मैं प्राय शादी में देखो ना जन की एक ठो लेके जाए ना पहुंचाए ना जैसन ही आओ बरतिया पहुंचे ना ओके कानिया घर बटे पहुंचाए ना इकर मतलब होइल कि बरतिया आए चुई खाए। सो देख सकीला और चलो रूरी मन के एक बार शेयर करा तो हाँ और सीधा कन्या घर बट से। हेलो तो चला शुभ मन के शुभ संध्या गुड इवनिंग दोस्ती मन। और एखन हमें मन आ छौनी घर बटक माड़वा में और हमें मन लेके आई चुन मुंडरी जैसे कि रोरे मन देख सकेला पीछे बटे और यहाँ पूरा माड़वा पूरा भर्ती आ है और थोड़े हमें मौके लागत है लेट में आई अंधार हो जाए और यहाँ थोड़ा लाइट कर भी उतना ज़्यादा सुविधा नहीं लागत है तो थोड़े अंधेरा अंधेरा लागत है। तो सबसे पहले तो हमार चुनमुनरी वाला काम होई। ओकर बादे परिघानी होई, फिर शादी उदी हो जाए। तो चलो रोरे मन के दिखाती हमें मन चुनमुनरी में कैसन करेला और खास करके ये बड़ा एक शादी है के। तो ये है कि हमारे छोड़ा घर बट से और छोड़ी कर जितना सामान आए। बाकी पूरा आंगना भरती है। तो यहाँ छोड़ी घर से आल आयो मन और सामान देख लें, सामान के चुमा लें, ओकर बाद लेके जात हैं एकरा। तो दोस्ती मन इतना ज़्यादा भीड़ ये ले है कि परघानी चलत रहे और ज़बरदस्त यहाँ नहीं पानी आए लग रहा है, के लिए जगह नहीं मिलत है। देख सकला कितना ज़्यादा यहाँ भीड़ है और साथ में तो मैं भी भींज गलो, कैमरा के भी भिंजाए दिलो और मज़ा दिखाए है कि कहे ना शादी कर मज़ा। तो फाइनली एखन यहाँ लाइन आ है, थोड़े राहत लागत है और खास करके पंखा चलत है। हेमंत तो मजे मजे एखने छुड़िया है। तो एखन हम राती कर 9:30 से 10 बजे जाते है और इकर से पहले मैं जब आए रहो तो ये रहे हमार पार्टी वाला इलाका, जैसे कि टेंट मारल रहे, यहाँ ऊपरे भी लगाल रहे, लेकिन ऐसा एक ठो तूफान अलग, ऐसा पानी अलग जो सब पूरा चौपट कर दिला, जैसन कि रोरा में देख सकेला पूरा। यहाँ फिर पार्टी भी स्टार्ट नहीं हो रहे, खाना पीना भी स्टार्ट नहीं हो रहे, सब लगाल रहे और पानी यहाँ गड़बड़ाए दिलक सब। हमके दूल्हा बाबू मन के एखन तक नहीं पड़े छे पानी कर वजह से, मोके लागत है बहुत ज़्यादा रात होई, तो का करबे, काम में तो आहो, काम तो करे पड़ी। तो दोस्ती मन एखन राती कर हमार 11:30 बजत है और फिर से पानी एखन शुरू हो जा है। फिलहाल तो हमार जयमाला एखन ले भी नहीं हुई है, दूल्हा रेडी है लेकिन दुल्हन एखन ले नहीं है, हमें हमारे कैमरामैन भी रेडी है और यहाँ बारिश पानी बार बार आवत है। लेकिन दुख कर बात ये है कि मौके बहुत ज़्यादा नींद लागत है, 2-3 बेर तो नींद लागत रहे, फिर भी मैं गेला मुँह के धोआ हूँ। एक्चुअली भाई साहब फिर से चुआ थे, देख सकला। तो यहाँ फिर से पानी स्टार्ट हो जा है, अकेला है और हमारे इन्हें से कानिया जी निकलबे नहीं गलत है और पानी लेकिन निकल गया। आज जाओ बाँचे लगिन, आज कैसन शादी हुई मैं तो पता नहीं। देख सकला वहाँ दूल्हा है। तो चला सब मन के गुड मॉर्निंग, नमस्कार, जोहार। और फाइनली दोस्ती मन हमें मन लेके जाए वाला एखन विदा हो वाला है। तो बिहाने कर एखन हमार 6 बजे वाला और नजर ऐसा कुछ है रैत गोटा पानी चक्कर में हमें विदा भी नहीं दे रहे हैं हमें मन के। तो ऐसा कुछ नज़ारा है, थोड़ा देखा ही नहीं पा रहो, देख सकाला। উঠে যাচ্ছে ভিতরের দিকে। अब जब। बिन रे पुरुष के सुन लगे सखिया, सुलर सुलर हवा बहे, सुपट माझे मारेला, पानी आवेला रे मर टिसने में चुएला। तो दोस्ती मने इतना जोर पानी आलग से काही बतामो, रात गोटा पानी आते रहे और फाइनली हमर विदा हो जाए, सब मन घर जाती। चलो चलो, रूरे के थोड़े हिन दिखाई देना हमर अगुआ है जाए। तो चला रूरे मन से एक बार मिला, एक बार साड़ी घरे एकदम कंदर केला में भाई। तो दोस्ती मैंने सब मन के फिर से जोहार कर। तो फाइनली हमर दूल्हा गाड़ी पहुंच गेला हमर हिया कंदर केला और वही खुशी में चलत रहे ढाडू ढाडू एकदम गजब वाला नी, एक गजब वाला। कल यार नहीं बताओ, सच सच कल नहीं जाएगा मैं। ए संगाती मन के नहीं देख ले हले। तो देख सकला फाइनली हमर ये है के हमर दूल्हा गाड़ी और ये है के लोग दिन मन और ये है के दूल्हा कर है किस बहिन। बहिन, ओ सॉरी सॉरी। तो फाइनली एखन हमें मन परछप और देख सकला पूरा ये का दूल्हा कर हाय इमन है काय लॉक दिन मन संगातीन मन है काय। तो रेडी आहे परछा परछी, चलो परीक्षा लुकर बात मिलत। बिल्कुल छोड़क न के। तो चला सो मन के हेलो हाय जोहार फिर से। और फाइनली एखन हमर दूल्हा और दुल्हन नहाय नो के रेडी हो जाए और एखन हमर होई हरिन मारामारी। और चलो रोरे मन के देखा तो हमर दूल्हा हरिन मारी पारा देख नहीं मारते, जैसन कि ये साइड बटे रोरे मन देख सकीला। और एक निशाना लगाए रहे लेकिन चुक गेला। हेलो चलिए ओ निंदे नहीं भागत है यार, निंदे नहीं भागत है। तो हमर चुम्मान खत्म हो गेलक। एखन हमर एखन का होई भैंसुर माना मनी नहीं। हाँ तो एखन हमर चली यहाँ भैंसुर माना मनी। हमर एखन कर दिन वाला चुमान खत्म हो जाए, फिर राती फिर से होई पार्टी। तो एखन हमर साँझी कर 4:30-5 बजे जाते हैं और मैं आए जाऊँ हमर कंदर केला कर जो नदी आए से नदी नहाए के लगिन। और हमर जोन चुमान उमान खत्म हो जाए, बस साँझी कर जोन पार्टी है से खाली बाई छे। तो फिलहाल मके यहाँ नहाए पड़े और नींद नहीं मौके एखन ले भी नहीं भाई के। तो फिलहाल नहाले मौके लागत है थोड़े नींद भाई जाए तो थोड़े चंगा लगी। सो फिलहाल देख सकला ये कौन सा साबुन दे यार, ये वाला साबुन में नहाए का है। तो चला सुमन के जोहार करो तो गुड इवनिंग शुभ संध्या दोस्ती माने फाइनली पार्टी में मैं आए चुई को और स्टेज भी रेडी हो जाए बस। हेलो सो हेलो जोहार सुमन के और फिर से एक नया ब्लॉग वीडियो में स्वागत है। आज है पार्टी। सो फाइनली एखन स्टार्ट होए वाला है। तो आज के ब्लॉग में रूरी मन के देखा हमर गुतिया मन के है। हेलो सुलुलुलु। सो चलो आज के ब्लॉग में रूरी मन के देखा तो कि गुतिया मन कहाँ कहाँ से आओ है और बहुत मजा आई। हाय हेलो। तो यहाँ पार्टी शुरू हो जा है, खाना पीना स्टार्ट हो जा बस। हाय हाय, जोहार, हेलो हेलो हेलो। व्लॉग में तो आए जाऊंगी। तो ये है कि माहौल, पार्टी कर माहौल। हमर खाना पीना स्टार्ट हो जा है। हमर स्टेज वहाँ है, लेकिन खाली लागत है, काहे कि दूल्हा दुल्हन नहीं आ है खान लवी और खाना पीना स्टार्ट हो जाए। रोरे मन देख सकिला।